काश ऐसन होइत कि बिहार से पलायन रुक जाइत। भगवान से हमार गुहार बाई। मौलिक रचना बटे हमार। हम सुजीत बक्सर के रहे वाला हई। एगो मौलिक कविता यह हम लेके आइल बनी। कोरोना जैसन वैश्विक महामारी से पूरा विश्व त्रस्त बा। हमनी के देश में भी कोरोना बहुत जन बा अलग अलग स्टेट में अलग अलग जिला वाइज जन बा अपन जन बा प्रसार कर लेले बा। ऐसना में सबसे ज्यादा प्रवासी मजदूर के बहुत बदतर स्थिति बाटे देखल गईल बा। टीवी में रोज आदमी देखता देश के अलग अलग कोना से जन बा खबर आवता हेजा हतना प्रवासी मजदूर फसल बड़े होइजा हतना प्रवासी मजदूर फसल बड़े जे अपना घरे जाइल चाहता रहे। बहुत आदमी हजारों किलोमीटर दूर जन बा पैदले चल जाता रहे। इहे लेके हम जन बा खास करके हम बिहार खाती अपना बिहार खाती कविता जन बा लिखले बनी। काश ऐसन होइत कि बिहार से पलायन रुक जाइत। मिलित रोजी रोटी अपना सूबे में ही काम करे खातिर कल कारखाना खुल जाइत। काश ऐसन होइत कि बिहार से पलायन रुक जाइत। मिटित सब गुंडागर्दी छिनैती या डकैती सुख के शांति से हमनी के अंबर खिल जाइत। काश ऐसन होइत कि बिहार से पलायन रुक जाइत। रहे शिक्षा के ताज जौना पे बाटे हमनी के नाज। रहे शिक्षा के ताज जौना पे बाटे हमनी के नाज। अशोक महान के धरती फिर हरियरी से खिल जाइत। सोना उग जाइत। काश ऐसन होइत कि बिहार से पलायन रुक जाइत। काश ऐसन होइत कि बिहार से पलायन रुक जाइत। अशिक्षा कुपोषण बेरोजगारी। अशिक्षा कुपोषण बेरोजगारी सब मिट जाइत। सदियन से हमनी के विरासत संस्कृति से भोजपुरी गाना से अश्लीलता मिट जाइत। साफ सुथरा हमनी के समाज बन जाइत। काश ऐसन होइत कि बिहार से पलायन रुक जाइत। काश ऐसन होइत कि बिहार से पलायन रुक जाइत। खासकर प्रवासी मजदूर के दर्द देख के जन बा हमार ई कविता बाटे। जी कविता कैसन लागल रउआ सब जरूर जन बा अपन कमेंट में राय देव। हम इकर खातिर प्रतीक्षा में बानी इंतजार करतनी। जी बहुत बहुत धन्यवाद।